फूला रिंगी चिंगी, फल फरे लमडोरा। का हे दई? मुनगा, है ना? अंग्रेजी में हाफ में, तो छत्तीसगढ़ी में का होही? जोजुआ या तो भोकवा, है ना? करिया हे पर कौआ नोहे, लंबा हे पर सांप नोहे। जय जोहार संगवारी हो, मैं आइडियल मुकेश एक नया वीडियो। दई मन से आज पूछबो जनौला, काबर कि जनौला अभी अब नंदावत हे, हमर छत्तीसगढ़ी, हमर बोली भाषा अभी नंदावत हे। तो दई हो, आप मन कहाँ के आओ? डभरा के। फूल फूला रिंगी चिंगी, फल फरे लमडोरा। का हे दई? मुनगा, है ना? अब मुनगा ले हिंदी में का कहा जाथे? सहजन। अब भिंडी ले छत्तीसगढ़ी में का कहा जाथे? रमकलिया। ठीक। एक ठो जनौला हे, करिया हे पर कौआ नोहे, करिया हे पर कौआ नोहे, लंबा हे पर सांप नोहे, तेल चढ़े पर हनुमान नोहे, अउ फूल चढ़े पर भगवान नोहे। काय बतावा? चुंदी। हाँ, ठीक, बेनी हरे। तो छत्तीसगढ़ी में अल्पज्ञानी या तो कम बुद्धिमान व्यक्ति ला का कबो? मंदबुद्धि तो हिंदी हे। अंग्रेजी में हाफ में, तो छत्तीसगढ़ी में का होही? जोजुआ या तो भोकवा, है ना? छत्तीसगढ़ी में अल्प बुद्धि ले कहा जाथे जोजुआ या तो भोकवा। छत्तीसगढ़ी में का कहा जाथे? जेवन। ठीक। दरवाजा ला फइरका कहा जाथे अउ कमरा ला कुरिया कहा जाथे, तो खिड़की ला का कहा जाथे? छत्तीसगढ़ी में खिड़की ला पटायम कहा जाथे। अउ छत्तीसगढ़ी में दिल ला का कहा जाथे? दिल ला, दिल ला। करेजा। ठीक हे दई हो, धन्यवाद। अउ वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, चैनल के नाम हे आइडियल मुकेश।